बअना ईद हिके कि दव लेखा करमा बरचकी रई, ये करमा राजी करम हिके। एन्दरा करमा हिके? ई राजी करम हिके। इसन डंडी पाड़दर कि राजी करम बरचा? खटवर बरनर कि नीम पाड़दर? त नीम पाड़दर त आदे ही पीछे खीरी मेना नीम। इदी ही एन्दरा खीरी हिके, एन्दरा कहानी हिके, इदी ही बारे नू निमन तेंगा लगदन। तो उन्दुल एक समय ही कत्था हिके, खटवा नू बुझरोर कि हने कुँड़ुख़ नू बुझरोर। अगर होरमर गे कुँड़ुख़ नू बुझरदर होले कुँड़ुख़ नू तेंगोन, मखले फिर खटवा नू तेंगोन। मा बुझारी ता अखोर मा रात तो तो बअना ईद हिके कि एक समय ही कत्था हिके, इस पूरा देश दुनिया नू ओन्टा पद्दा नू पच्चो पचगी रआलगियर। एन्दरा ने रआलगिया? अबड़ार ही पच्चो पचगी बा, चाहे ननका ननकी बा, चाहे ने एन्दरा दिम नामे नीम धरा सकदर। अन्ने बेसे ईद बहुत पच्चा कत्था कहानी हिके, नम्है करमा त्योहार ही खीरी हिके। ई खीरी ही बारे नू अबड़ार दुनु झनर रआलगियर एकिम पद्दा नू, अउ आ पद्दा नू दुए झनर रआलगियर, और हमेशा अबड़ार जे रहचर तंग्है खेती बारी नना लगियर और नना दरा कमारा ओना लगियर। अबड़ार ही रोज ही कारबारी इदिम रहचा कि दिन भर नलख ननोर पहें अउ एड़पा नू बरआ दरा ओनोर मोख़ोर अउ ख़न्दरा कालगियर। एन्ने में कुछ उल्ला उरखिया केरा, उरखका ही बाद अबड़ार गे धीरे धीरे बअना रई कि अबड़ार ही ओन्टा हूँ ख़द्द ख़र्रा मा रहचर। एन्दरा हो? अबड़ार गे ख़द्द ख़र्रा मा रहचर। नीम हुकारी हाँ हूँ मा ननोर होले फिर मा गड़बड़ोर कालोर। तो अबड़ार ही ख़द्द ख़र्रा मा रहचर। तो ओहोन काम धनहा नलख नंजर दरा पच्चो पचगीर एड़पा अंड़सियर, अउ पच्चो गे चाहे ननका बा चाहे ननकी बा, ननकी गे जे रई ना माख़ा बीरी सपना एरिया। एन्देर सपना एरिया, सपना इदिम रहचा कि इबड़ार बड़ा चिंतित मना लगियर कि भाई एमा गे ख़द्द ख़र्रा ओन्टा हूँ अक्कु गुट्ठी ले मल्ला मंजका। तो भाई धर्मेसस आसिन सपना एदाचस कि नीन ई बग्गे निराश रआ लगदी, नीन कुछ नलख ननोय होले निंगा गे ख़द्द ख़र्रा मनोर। तो आ ख़ेवा नू माख़ा बीरी सपना एरिया, अउ अदिन तिंगिया, धर्मेसस तिंगियस कि भाई रो, कि अक्कु जे रई निंगा गे करम महाराज ही पूजा पाठ नन्ना गे पड़ारो, अउ अदी ही पूरा विधि विधान एकासे नना गे रई, एकासे मल्ला नना गे, एन्ने भेसे अदी गे सपना माख़ा बीरी एदाचा। एदाचका ही बाद जब तंग आलस बरचस, तंग आलस उसन तेंगिया कि भाई एन्ने एन्ने एन माख़ा बीरी सपना ईरका रअदन से नमाला बड़ा दव कत्था मना लगी, नमाला ख़द्द ख़र्रा बरना आबो कत्था धर्मेसस तिंगका रअदस। एन्ने कत्थन मेंजस दरा तंग आलस जे रअदस अजगड़ खुसमारस, अउ खुसमारस दरा बाचस कि दव कत्था रई, और फिर अबड़ार अन्नेम नलख नना हेलरर, खेती बारी नना हेलरर, अउ उज्जा हेलरर। एन्नेम नलख नन्नुम उज्जनुम भादो अंड़सिया केरा। अउ भादो अंड़सिया केरा, भादो अंड़सका ही बाद भादो महीना ही शुक्ल पक्ष एकादशी उल्ला करमा गडरी, अउ उल्लम सपना नू एदिचकी रहचा कि भाई अउला गड़ा दरा अदिन बढ़िया तुरके जमे अदिन मान दान नन्ना हिके, अउ मान दान ननोर होले तबे जा करके निंगा गे ख़द्द ख़र्रा ही सुख ख़क्खरो, मखले एन्ने मा ख़क्खरो। तबले एन्ने भादो एकादशी चला बरचा, आ उल्ला इबड़र करमा गड़चर, अउ गड़चर दरा पूरा विधि विधान तुरके अदिन पूजा पाठ नंजर, अउ पूजा पाठ नंजका ही बाद करमा धीरे फिर त्योहार जे रई पैरी बीरी करमा बोहाचर चिच्चर, ओकर बाद जे रई कुछ उल्ला धीरे धीरे 4-6 महीना बितरा हेलरा, तबले अदी गे जे रई कि कुक्को ख़द्दर बरना लेखा बेला मना हेलरा और कुछ एथरा हेलरा, आस बुझारा हेलरा कि भाई अक्कु कुके ख़द्दर मल सकनर। एन्ने भेसे जब आशा उम्मीद एथरा हेलरा, होले आस ही ननका ननकी बा चाहे पच्चो पचगी बा, तो पच्चो गे जे रई दुगो ख़द्दर बरचर। जावा मला दुगो ख़द्दर बरचर, जावा लेखम। और इदिन बुझुरना हिके। तो बाना इदिके कि आदि गे दुगो ख़द्दर मंजर, और दुगो ख़द्दर नू ओन्टस गे कोहाँ आबोस गे नामे रहचा करमा, अउ सन्नी आबोस गे एन्दरा नामे रहचा धर्मा। तो करमस जे रहचस थोड़ा उग्र प्रवृत्ति लेखा आल रहचस, लेकिन धर्मस रहचस धर्म प्रवृत्ति आबो आल रहचस। एन्ने बेसे इबड़र फिर पच्चो पचगी गुट्ठर ओना मोख़ा हेलरर, उज्जा हेलरर और नलख नना हेलरर और कुछ उल्ला उरखिया केरा, ओकर बाद ओहन जे रई से अकाल मंजा केरा। एन्दरा मंजा केरा? अकाल मंजा केरा। तो अकाल आ लेखा मंजा केरा अकाल कि दुनिया नू, ई धरती नू एकसन हूँ एन्देर हूँ अनाज पैदा मा मंजा। और जब पैदा मा मंजा तो दुनू ख़द्दर सोचा हेलरर कि एंग्है आयो बाबा गुट्ठर एकासे एन्देर मंडी ओनोर, एन्देर अमख़ी ओनोर, एकासे उज्जोर, एन्ने भेसे बाचर दरा इबड़र सलाह नंजर कि नमाला अक्कु कमारा काला गे चाही। एकसन काला गे चाही। तो सलाह नंजर दरा तंग्यो तम्बा गुट्ठर तुरके मेंजर दरा इबड़र कमारा उरखियर केरर। कमारा उरखर होले एन्दरा इबड़र नलख करा लदनी लदना आबो। अच्छा। एन्दरा? लदनी लदना आबो। लदनी लदना माने, माने कि इदिन नाम कुँड़ुख़ नू मलंग लदना हूँ बानर, ठीक ना? तो पहिले मलंग बालकर, तो अन्ने भेसे जे रई मलंग लदा खतला, इबड़र गे नलख ख़क्खरा, अउ एन्नेम इबड़र जे रई नलख नना हेलरर, नलख नन्नुम नन्नुम, निंगाला जे रई कुछ उल्ला बिच्चा केरा, ई साल अंड़सा हेलरा, अउ ओकर बाद सोचर कि भाई ई बग्गे नाम गुसन अनाज पानी मंजा केरा। पहिले ढिबा मा ख़क्खरा लगिया, पहिले अनाज दिम ख़क्खरा लगिया, अउ अनाजन कुम्मा दरा ओन्द्रा लगियर। गाड़ी घोड़ा मा रहचा, एसे इबड़र गे कुम्मा भर मंजा केरा, तो इबड़र गे धीरे धीरे एड़पा ता एड़पा ता जे रई ना, जिया काया एड़पा नू अंड़सा हेलरा, अउ बा हेलरर कि भाई चिंता मना लगी, आयो बाबा गुट्ठर एकासे रअनर, एन्ने भेसे जे रई कत्था बुझुरना हिके। अउ ओकर बाद अस्ते कि किर्रा हेलरर एड़पा, एड़पा किर्रा हेलरर, तो बीच डहरे नू बरनुम बरनुम जे रई, डहरे नू अबड़र गे डेरा बासा नना गे पड़ारा केरा। एन्दरा नना गे पड़ारा? डेरा बासा। तो डेरा बासा नंजर उखिया केरा होले तो उन्दु ओन्टा मन्न गुसन अबड़र डेरा बासा नंजर। मन्न गुसन। एन्देर नू नंजर? मन्न गुसन। मन्न गुसन एम डेरा बासा नंजर और मन्न गुसन उखिया केरा, माखा बेरी खंदरर केरा, पैरी बेरी चोचर, भोर नू चोचर दरा। इबड़र अत्रा इत्रा दिशा मैदान नना हेलरर। तबले पहिले एन्देर कोहाँ कुक्कोस जे रहचस केरस फ्रेश मन्ना, अउ अत्रा ते मंजस दरा बरचस। तो आस धर्मस जे रहचस, बाचस के ठीक रई दादा, से नीन एंग्हा हनी नेरके संजगिन, और एन का लगदन अत्रा ती बरा लगदन। ओकर बाद जे रई, आज जे रई कि आस हूँ केरस सन्नीस धर्मस दिशा मैदान नना, अउ करमस जे रहचस, आस ही मोटरी ती कुछ अनाजन ओथरस दरा तंग्हा मोटरी नू सज्जा चिच्चस। अस्ते कि आस ही मोटरी ती खड़चस दरा तंग्हा मोटरी नू उइयस। ओकर बाद दुनु झनर फिर ओन गुसन बरचर, अउ बरचर दरा जब असल ते एका हेलरर त सोचर कि भाई एकसन एम इसन इज्जका रअदम, एकसन रात भर रहचका रअदम। त मइय्याँ एरियर त एरा लगनर त मन जे रहचा से करम डाली आबो रहचा। एन्देर रहचा? करम मन रहचा। ठीक है ना? तब बाचर के अदा ई त करम मन नहीं के, करम मन किया नाम रात भर रहा केरकत। ई करम मन जे रई बड़ा नमन सुख चिच्चा, जो कि नमाला इसन रात भर आराम नंजकत। एन्ने भेसे ओकर बाद कत्था जे अगाड़ी बढ़रा कि एड़पा अंड़सा हेलरर पद्दा किनारे चला बरचर, पद्दा किनारे चला बरचर होले तैयर कि डहरे नू काला बरो आबो आलारिन बाचर कि भाईरो, एन्ने कत्था रई कि नीम काला दरा एड़पा आना चा कि करमा धरमा दुनु झनर बरआ लगनर, से पाड़सा नना नीम बरके। एन्दरा बाचर? पाड़सा नना बरके। पाड़सा नना बरके बाचर। अउ ईस जे केरस ना, त असन केरस दरा ईरियर की अखड़ा नू जे रई पूरा एकदम मने करमा धरमा अबो करम गड्डर दरा, अउ खूब नला बेचा लगनर, आदिन खूब मान दान नना लगनर। अउ आस जब डहरे एकू अबस असन केरस त आस हूँ असन करमा धरमा नू बजरस केरस। आस हूँ मना दना हेलरस, आस हूँ नला बेचा हेलरस। अन्ने बेसे अन्नेम नन्नुम नन्नुम, एक झना, दू झना, तीन झना आलरिन तैयर, तो होरमर आलर अन्नेम मंजर केरर। ओकर बाद जे रहचस, करमस जे रहचस, आस गोसारस केरस। गोसारस केरस कि नेकन तैये लगदन, अबड़ारिम असनिम काला दरा राह का लगनर। तो एन्ने बेसे धर्मासिन बाचस कि ए धर्मा, नीन से नीन हूँ कला, आयो बाबारिन तिंगा, और अबड़ारिन बा कि भाई पाड़सा नना बरा, और बढ़िया तुरके एड़पा नू एमन होआ। तो धर्मस जब केरस, धर्मस ईरियस होले अखड़ा नू केरस, त आस हूँ एरदस कि भाई करमा धरमा नू होरमर नीलरानर। आस हूँ नला बेचा हेलरस, आस हूँ करमा धरमा नू पूजा पाठ नना हेलरस। त अन्ने बेसे मन्नुम मन्नुम, ओकर बाद करमस जे रहचस, आस गड़ गोसारस केरस। ई बग्गे गोसारस केरस, कि आस ही गोसा जे रई, मने किय्या ती मइय्याँ अरगिया गे चुंदी नू। चुंदी अखदर ना। तो चुंदी नू अरगिया केरा, चुंदी नू अरगिया केरा, बुझारा केरा कि ए बग्गे आस खिसियार का रअदस हूँ। ओकर बाद आस एन्देर नंजस कि अक्कु इबड़र मा एन्ने बोंग। ओकर बाद असल ते कि आस तुरत एड़पा अड़सियस, अउ अड़सियस ते एरदस कि धर्मस ते इसन करमा नू लीन रअदस। आस धरम आबो कत्थन नना लगदस। तब आ खेवा नू आस करमस बाचस कि नीम ईद एन्दरा नना लगदर। ईद नीम झूठो ला करम अथगन ओन्दरकदर, करम डालिन ओन्दरकदर, इसन गड़कदर, पूजा पाठ नना लगदर। आसिन चढ़चस दरा हेब्बिया चिच्चस। बालक त असली करमा त एन हिकदन। त अदिन एन नीन एन्दर गे पूजा नना लगदर। तो ओकर बाद आसिन चढ़चस दरा, अउ अन्ने गंदा स्थान नू हेब्बिया चिच्चस। एकसन गोबारी, पीक, एन्दरा, एन्दरा, मने ले अन्ने स्थान नू ते हेब्बिया चिच्चस। अउ गंदा स्थान नू हेब्बिया चिच्चस से करम महाराजस गोसारस केरस। अउ गोसारस केरस, अउ ओकर बाद चेंप गुट्ठी पुइय्याँ होले करम महाराज धीरे धीरे चेंप तुरके बहारनुम बहारनुम चला केरस, अउ ई गेच्छा चला केरस कि सात समुंदर पार मंजस केरस। एकसन चला केरस? सात समुंदर पार मंजस केरस। ओकर बाद ईस एन्देर मंजस कि फिर धर्मस तो धर्म प्रवृत्ति आबो रहचस। एक बार फिर इबड़र जे खेस गुट्ठी हुरमी खेती गिरस्ती नंजर दरा, हनी नना हेलरर, अउ नंजका ही बाद, बन बहुलावन नंदर न नीम। अन्ने बेसे एकसानिम एकसानिम कुँड़ुख़र कादो लेटा हूँ बानर। ठीक है ना? तो अन्ने बन बहुली मंजा केरा तो होरमा पद्दियारिन मेखियर दरा, होरमारिन ओन्ता लगियस धर्मस, अउ करमस गे हूँ नेवता रहचा कि नीन हूँ बरके ओनके मोखके। ठीक है ना? तो करमस जे रहचस गोसा तुरके मा केरस। ढेर बग्गे खिसियारका रहचस, एकर चलते आस मा केरस असन। अउ मा केरस तो आज बाद नीन खेस सिद्धका दरा होरमारिन ओन्टा मोखदा लगदय। ईस असल ते बोंगियस दरा केरस खल्ल नू, अउ खल्ल नू ये हुरमी हन्नी जे रई इद्दका खेसन, अउ चढ़त चढ़त ख़ोख़ा हेब्बका कादस। ओन करते तो हुरमी चड्डा चिच्चस। चड्डस दरा हुरमी हेब्बिया चिच्चस ख़ोख़ा। अउ ख़ोख़ा हेब्बियस ना, तोले फिर धर्मेसस बाचस कि हे करमा, नीन जोन नलख नना लगदय, ईद कोड़े कत्था मल्ला। मल्ला। निंगा गे ई नलख नंजका नू, निंगा गे कल्याण मल्ला। जोन कत्था नीन नना लगदय, ईद दव लेखा कत्था मल्ला। नीन अगर एंगन बुझरा लगदय, तो एंग्हा कत्थन मेना। अगर तबे जा करके निंग्हा कल्याण मनो, मखले कल्याण मल्ला। तो धर्मेसस बाचस कि, तो ई करमस एरा हेलरस कि, अरे, ने एन्देर बआ लगनर? तो बाचस कि ने बआ लगदर? तो ईस बाचस कि एन नेकिम रअदन, लेकिन नीन कम से कम एन जौन कत्थन बआ लगदन अदिन मेना। मेना। अगर यदि मा मेनोय, होले निंगा गे एकसन हूँ कल्याण मा मनो। तो फिर बाचस कि तो आस गे विश्वास मा लग्गिया। तो ए बेगरो ला बआ लगदस। तो फिर चढ़ा हेलरस, फिर हेब्बे हेलरस, फिर धर्मेसस बाचस के करमा, नीन जौन नलख ननदय, ईद गलती हिके, इदिन नीन अमा नना, इन्नु निंगा गे कल्याण मल्ला। मल्ला। एन्ने बेसे, अगर निंगा गे विश्वास मल्ला, तो ख़ोख़ा तरा किर्रा तरा एरा। जब ख़ोख़ा तरा किर्रियस तरा एरियस ना, तो ए बग्गे हने ख़ेस्सन चढ़त चढ़त ख़ोख़ा हेब्बका रहचा, तो हुरमी ख़ेस्स केरा केरा तरा इद्रा केरा। इद्रा। एन्दरा मंजा? हाँ। एन्दरा मंजा ख़ोख़ा तरा? हुरमी ख़ेस इद्रा केरा। तानिम इद्रा केरा। जब ख़ोख़ा जब ईरियस ना तब लग्गिया कि अरे ई तो एंगा बुझारा ले कि कोड़े कत्था आना लगदस धर्मेसस की एन्देर। तब बाचकस ठीक रई महाराज, से अक्कु बतला एंग तुरके जो भी गलती मंजकी रई, से एंगा ला एन्देर नना गे पड़ारो। तब धर्मेसस बाचस कि करम नीन जे रअदय, ई नलख जो रई, ये दौल बिना दौ आबो कत्थन जे रई, नीन मोधरा कला, और दौ डहरे नू एका खतरी ला तैयार मना कला। तो ईद निंग्हा विधि खराब मंजकी रई कि नीन करम महाराजसिन चड्डकय दरा हिब्बकय चिचकय, और हिब्बकय चिचकय दरा आद करम महाराजस नाराज मंजका केरकदस। तो एन्ने भेसे कत्था जे रई, से नीन करम महाराजस तुरके जब तक क्षमा याचना मा ननोय, तब तक निंग्हा विधि मा बनो। निंग्हा विधि गड़बड़रा केरकी रई, विधि खराब मंजा केरकी रई। ठीक ना? जब तक नीन करम महाराजस तुरके क्षमा मा ननोय, तब तक निंग्हा विधि मा बनो। मा बनो। ओकर बाद तब फिर एन्देर नना गे पड़ारो, तब धर्मेसस बाचस कि नीन करम महाराजसिन कला ओन्द्रा, और ओन्द्रा दरा अदिन अखड़ा नू गड़ा, और गड़ा दरा अदिन सेवा मरम नना, पूजा पाठ नना, पारंपरिक तरीका तुरके अदिन नलख नना, तबे जा करके निंग्हा विधि बनो, मखले मा बनो। त अउला तिम करमस जे रहचस, अस्ते से बोंगनुम चला बरचस एड़पा, एड़पा नू तंगालिन बाचस कि एन्ने एन्ने कत्था रई, एंग्हा विधि खराब मंजा केरकी रई, एन्दरा खराब मंजा केरकी रई, विधि खराब मंजा केरकी रई, विधि खराब मंजा केरकी रई, इदिन कमआ खतरी ला एंगा गे करम महाराजसिन ओन्द्रा गे पड़ारो, अउ अखड़ा नू स्थापित नना गे पड़ारो, तबे जा करके एंग्हा विधि बनो। ओकर बाद जे रई, करमस अस्ते की मोटरी गेटरी हेंचस, अउ हेंचस दरा उरखियस केरस करम महाराजन बेद्दा खतरी ला। हाँ, बेद्दा खतरी ला कि भाई एकसन चला केरा, अदिन जे रई बेद्दोन ओन्द्रोन, अउ स्थापित ननोन, पूजा पाठ ननोन। तो एन्ने भेसे आस उरखस, उरखनुम कानुम कानुम जे रई डहरे नू, आस गे ओनका हूँ लग्गिया केरा, अउ कीड़ा हूँ लग्गिया केरा। एन्दरा एन्दरा लग्गिया? ओनका हूँ लग्गिया अउ कीड़ा हूँ लग्गिया। जब ओनका अउ कीड़ा लग्गिया केरा तो ओन्टा मन गुसन केरस, टटगा मन गुसन। एकसन केरस? टटगा मन गुसन। टटगा मन गुसन केरस होले टटगा ओन्टा चोखस दरा मोखा बेद्दा लगियस तब ले आ टटगा जरा कित्तिया केरा। एन्दरा मंजा केरा? कित्तिया केरा। अउ तो कित्तका टटगा सोचस कि कित्तका हेके इदिन हेब्बा चाला लगदन, फिर दूसर चोखा लगदन, अदिन चोखस दरा मोखा हेलरस त आद हूँ एरा लगदन त आद हूँ कित्तिया केरा। तो आस बाचस कि ओ, इदिन तो एकासे कित्तका टटगन मोखोन, मा मोखोन, तेकर सकिले एन्नेम काला गे पड़ारो। तब अस्ता टटगा आबो आलस बाचस कि ए भाई, एंग्हा हूँ विधि गड़बड़रा केरकी रई, से एंग्हा हूँ, जो भी एम ओन्दम मोखदम, माने फल जो बरी, आद जे रई कित्ती काली, एसे एंग्हा हूँ विधि गड़बड़रा केरकी रई, नीन करम महाराजस गुसन काला लगदय, ते एंग्हा हूँ विधि तेंगनुम कालके, अउ अस्ते की निदान हूँ ननले बरके। एन्देर अदी ही निदान मनो। त अन्ने भेसे कत्थन जे रई, अस्ते की उरखस, उरखस होले ओन्टा पोखरा नू चला केरस। डहरे नू पोखरा पड़ा रई, पोखरा नू केरस, अम्मोन ओन बाचस, लेकिन अम्मोन आ जैसु केरस, त ख़ेक्खा तुरु उठवा हेलरस होले पिलुआ पड़ारा केरा। अउ जब भी सोचा कि इन्नु पिलुआ रई, त दूसर उठवा दे, अन्नु हूँ पिलुआ पड़ारी काली। त आ खेवा नू पोखरा आबो आलस तेंगियस कि भाई, एंग्हा हूँ विधि खराब मंजा केरकी रई, करम महाराजस तुरके एंग्हा विधि एकासे बनो, अदी ही बारे नू हूँ नीन नलख लेले बरके। हाँ। एंगा दुख तकलीफ ईद हिके कि निंगन एन अम्म हूँ मा चिआ ओंगा लगदन कि नीन ओनोय अउ निंग्हा ओनका सारका मोधरोय कालोय। एन्ने बेसे कत्थन अगाड़ी फिर बड्डरस, तो अगाड़ी बड्डरस होले ओन गुसन जे रई, ओन्टा हने चूड़ा बानर ना, चूड़ा चुंजा लगियस। आस चुंजा लगियस तो आस गुसन केरस सोचस कि आस गुसन ते नेओन ओनोन, ठीक है ना? लेकिन असन हूँ केरस होले आस बाल लगियस कि असन हूँ चूड़ा मा ख़क्खरास गे। आस हूँ बाल लगियस कि एम एकिम बग्गे चुंजा लगदम, लेकिन चूड़ा बनाम मा लगी। एसे एंग्हा हूँ विधि खराब मंजा केरकी रई, से एन्ने एंग्हा हूँ विधि करम महाराजस तुरके तेंगके, अउ अदी ही हल लेले बरके। ओकर बाद अस्ते की अगाड़ी बड्डरस केरस, अगाड़ी बड्डरस होले ओन्टा दूधी बिना लगियस। एन्दरा नना लगियस? दूधी बिना लगियस। दूधी बिना लगियस तो असन दूधी ने केरस दरा नेचस कि भाई एंगा ला दूधी चिआ ओना खातिर ले एन बहुत कीड़ा सारका रअदन, से एंगा गे दुधी चिआ ओनोन, तबे जाकर के एंगा कीड़ा कालो। तबले असन केरस, जब दुधी बीना लगियस, दुधी बीनियस दरा, आसिन ओना गे चिच्चस, तो दुधी दिम जे रई, आद ख़ेंस मंजा केरा। एन्दरा मंजा केरा? दुधी ख़ेंस मंजा केरा, अउर तबले ख़ेंसन एकासे ओनोस। तो ओकर बाद फिर मा ओनडस, तब फिर ने दुधी बीना लगी आस बाचस कि एंगा हूँ विधि खराब मंजा केरकी रई, से करम महाराजस तुर के एंगा हूँ विधि ही बारे नू तनी हल लेले बरके, निदान समस्या ही लेले बरके। अउर अगाड़ी बढ़रस केरस करमस, अगाड़ी बढ़रस ख़ने, चला बरचस समुद्र किनारे, ठीक है ना? अउ आ पक्खे चला केरस, असन, अरे, आ पक्खे बअदन कि ई पक्खे, समुद्र ई पक्खे केरस, असन केरस त अक्कु एरा लगदस कि आ पक्खे एकासे कालोन, आ पक्खे काला खतिर ले व्यवस्था मा रहचा। तो ओन्टा जे रई, मगरमच्छ बहरी लोटरा लगिया। एन्दरा नना लगिया? लोटरा लगिया। तो आद बाचा, आस गुसन केरस दरा बाचस कि एंगा आ पक्खे काला गे रई, सात समुंदर आ पक्खे काला गे रई, से एंगन मदद नना, अउ आ पक्खे तइया। तो आस आ समस्या तिंगियस कि मला भाईरो, से एंगा तो अम्म नू मेद दिम मा मुलखी, तो एन्ने भेसे जे रई, निंगन एन एन्देर मदद नन सकदन। तो आस बाचस कि कोई बात मल्ला, से निंग्हा मेद नमा मुलखी, तो अउ कोड़े कत्था रई कि एन अन्नु अरगोन, अउ अरगोन दरा आ पक्खे चला कालोन। अउ तो ओकर बाद जब अन्नु अरगियस दरा काला हेलरस आ पक्खे, काला हेलरस होले कानुम कानुम आस तिंगियस कि एंग्हा हूँ विधि खराब मंजा केरकी रई, से एम एकिम बग्गे समुद्र नू कोरदन, लेकिन एंग्हा अम्म नू जे रई मेद मा मुलखी, एसे एंग्हा विधि हूँ गड़बड़रा केरकी रई, करम महाराजस तुर के एंग्हा विधि हूँ ही बारे नू कत्थन तेंगके दरा आदि ही निदान लेले बरके। एन्ने भेसे कट्टनुम कट्टनुम कट्टियस केरस, सात समुंदर पार मंजस केरस, पार मंजस केरस, ओकर बाद बाचस कि भाई, आ पक्खे केरस दरा ईरियस कि भाई, ए करे एंग्हा करम महाराज रअदस, से एन्नेम अम्म खाड़ लेखा बाहा लगिया। बहनुम बहनुम ईरियस कि भाई, ओन गुसन करम महाराज आद उक्की रहचा, ठीक ना? अउ असन केरस दरा ईरियस कि एकदम झका मका एथरा लगिया, चकचक एथरा लगिया, चंदो बिल्ली लेखा चमकारा लगिया करम महाराजस। अउ असन केरस, अउ खेड्ड नू खतरस केरस, अउ खतरस दरा असन एम छमा नेचस कि हे करम महाराज, नीन एंग तुर के ढेर बग्गे परता लेखा गलती मंजा केरकी रई, इदिन छमा नना, अउ छमा नना दरा एंग संगे गुचा। अउ असन बोलो आल लेखा पाकियस दरा ओन्द्रस, अउ बरदियर तो फिर समुंदर ई पक्खे बरआ गे रहचा, तो फिर असन मगरमच्छ इंतजार नना लगिया कि कम से कम मगरमच्छ इंतजार नना लगिया, एंग्हा हूँ तो समस्या ही निदान लेले बरोस अत्रा ती। तबले जे रई अत्रा ती बरचस, तो ओकर बाद तिंगियस, ई मगरमच्छ तेंगा हेलरा कि भाई, करम महाराजस तुर के एंग्हा कत्थन तिंगकय कि मा तिंगकय, एंग्हा समस्या ही एन्दरा निदान ही कि अदिन तेंगा। तब बाचस करमस कि ठीक रई, निंग्हा समस्या ही निदान मनो कालो, गुचा आ पक्खे। ठीक ना, तो जब सात समुंदर ई पक्खे पार मंजस केरस, तब जा करके इतियस केरस, इतियस होले तब फिर मगरमच्छ पिन्निया कि भाई एंग्हा समस्या ही एन्दरा निदान ही के। तब करम महाराजस तिंगियस कि निंग्हा समस्या ही निदान इदिम हिके कि करम उपवास नंजका परबैतीरिन नीन जे रअदय, मोक्का रअदय, एकर चलते निंग्हा अम्म नू मेद मा मुलखी। तो इन्ना ती नीन करम महाराजस तुर के छमा नेआ, ताकि निंग्हा जो भी दोष रई आद दूर मनो कालो। जब तक नीन क्षमा याचना मा ननोय करम महाराजस तुर के, तब तक निंग्हा जे रई मेद अम्म नू मा मुलखो। तब आ खेवा नू मगरमच्छ जे रई करम महाराजस तुर के क्षमा नेचा, क्षमा याचना नंजस, अदिन माफ नंजस, तब करम महाराजस तिंगियस कि कला इन्ना ती नीन करमा उपवास नंजका परबैतीरिन अमके मोखा, अगर मोखोय होले एन्नेम निंग्हा विधि खराब मनो कालो। ओकर बाद अस्ते कि इत्रा बरचर तो दुधी बिनु आबोस गुसन केरस, आस डहरे नू इजका रहचस कि भाई, आस तो एंग्हा समस्या ही निदान लेले बरोस होले आस तुर के मेनोन, मेना हेलरस होले तो बाचस कि भाई, नीन जे रअदय से करमा उपवास नंजका परबैतीरिन नीन दुधी नू अम्म सज्जके दरा चिच्चका रहचकय, एकर चलते निंग्हा विधि खराब मंजा केरा। तो एन्ने भेसे नीन अम्म सजा दरा उपवास नंजका परबैतीरिन, करमा उपवास नंजका परबैतीरिन अमा चिआ, मखले निंग्हा विधि एन्नेम गड़बड़रुम रओ। और करमस तुर के नीन क्षमा नेआ और खेड्ड खतरा तबे जा करके निंग्हा विधि बनो। तबले आस खतरस और तब जा करके बाचस कि कला करम महाराजस तिंगियस कि कला निंग्है इन्ना ती विधि कोड़े मनो कालो से अक्कु नीन कला। ओकर बाद इतरा चला बरचस, एन्देर बअनर कि चूड़ा चुंजु आबोस गुसन, त आस गुसन केरस तो चूड़ा आबोस हूँ अन्नेम नंजका रहचस कि भाई, करमा उपवास आबो परबैतिरिन चूड़ा ही जगह नू कोंड़हा सज्जस दरा चिआ लगियस, एकर भेसे करम महाराजस नाराज मंजा केरका रहचस। अउ अउला तिम आस ही एकिम बग्गे चुंजोस पहें लेकिन चूड़ा मा बना लगिया। बाचस कि इदिन नीन अमके हनी नना, अउ करम महाराजस तुरके क्षमा नेआ, तबे जा करके निंग्है विधि बनो। ओकर बाद क्षमा नेचस, फिर अगाड़ी बढ़रस, त फिर इसन पोखरा गुसन चला बरचस, पोखरा नू हूँ, पोखरा हापू आवलो आलस जे रहचस, आस हूँ, आसी हूँ कथा कहानी आदिम रहचा कि भाई परबैतिरिन एमरा केरका रहचर, ठीक ना? त आ पोखरा नू एमरा मा चिच्चस, डटचस, लौचस, बोंगताचा चिच्चस, ठीक ना? एन्ने भेसे जे रई, तबले फिर करम महाराजस आस नाराज मंजस ख़ने आसी हूँ विधि गड़बड़रा केरकी रहचा। तो बाचस कि इन्ना ती उपवास, करम उपवास नंजका परबैतिरिन नीन मा केबोर, मा लवोर, मा पसोर, एन्ने भेसे इदिन कत्थन अम्बोय, तबे जा करके निंग्है विधि बनो, मखले मा बनो। तो फिर असन करम महाराज तुके क्षमा याचना नंजस, और नंजस होले तब जा करके आस बाचस कि भाई कला निंग्है इन्ना ती विधि बंचा केरा। और इन्ना ती एन्ने दव लेखा डहरे नू एके, बिना दव लेखा डहरे नू अमके एका। ओकर बाद फिर टटका गुसन अंड़सियस, टटका गुसन अंड़सका ही बाद असन बाचस, टटका असन असरा नू रहचा कि भाई एंग्है समस्या ही निदान लेले बरोस। त टटका त मेना हेलरा तो टटका आलस बाचस कि भाई निंग्है हूँ विधि खराब मंजा केरकी रई, काहे कि परबैती कुक्कोर इसन बरचका रहचर, लेकिन टटका चोखोर बाचकर दरा नीम आसरिन केबकर, हैं, लौचर पसकर, बोंगताचकर चिचकर, है ना, एन्ने भेसे निंग्है दोष हिके, नीन धर्मेसस तुरके, करम महाराजस तुरके क्षमा नना, तबे जा करके विधि बनो। आस तुरके जब तक क्षमा मा नेओर, तब तक निंगा ला विधि मा बनो। तो एन्ने भेसे असल तक क्षमा नेचर दरा और नेचर दरा ओकर बाद अगाड़ी बढ़रर और ओकर बाद एड़पा अंड़सा हेलरर। तो एड़पा अंड़सियर तो सीधे आस्ते की केरर दरा करमा अखड़ा जे रहचा, असन एम केरर दरा इदिन गड़चस और पूजा पाठ नंजस, अउला तिम मान दान नना हेलरर और पूरा धूमधाम तुरके करमा मनमा हेलरर। और अउला तिम करम महाराजस ही जे रई विधि बंचा केरा और एन्ने भेसे कत्था रई। और इदिम नम्है करम त्योहार ही, ई कथा हिके, इदिम खीरी हिके, इदिन एन अख़ा बल्ला निमन तिंका रअदन। और ई अख़ा बल्ला नू नेकिम आलर अलग-अलग क्षेत्र नू कत्थन तिंगनर, लेकिन नम गुसन जोन कत्था हिके आ कत्थन तिंगा लगदन। एन्ने भेसे कत्था रई। और होरमारिन जमे जमे जय धर्मे। ते इसानिम नम्है खीरी मुंजरा लगी। और ई खीरिन नीम कोशिश ननके कि होरमा करमा उपवास नंजका परबैतिरिन नीम कथा कहानी तेंगके और इदी ती अबड़र लाभ उठोर। तो बहुत कत्था मंजा केरा और एंग्है संगे नू रअनर दू दू कत्था आनोर और ओकर बाद सभा नम्है समाप्ति मनो, काहे कि नम गुसन हूँ करमा रई, असन हूँ विधि व्यवस्था एरना हिके, और ऐसे नाम उरखना वो कत्था ननोत। तो एन्ने भेसे जे रई, एन ई बग्गे कत्थन आना दरा, एंग्है कत्थन इसानिम मुंजा लगदन, होरमारिन जमे जमे जय धर्मेस, जोहार, जोरदार ताली से स्वागत रई। बहुत बहुत धन्यवाद। जिला आदिवासी सरना जिला परिषद के सचिव महोदय मुखलाल उराँव जी। अब आगे हम जिला सदस्य पंचम जी से कहेंगे कि करमा पूजा के उपलक्ष्य में इस समाज में दो बात करके प्रकाश डालेंगे। पंचम उराँव जी। जोरदार ताली लगाया जाए।